ब्रेक टू बात एक बार फिर ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ। ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨਾਂ ਵਾਲੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਫੋਨ ਜ਼ਰੀਏ ਟਿਕਟ ਅਤੇ ਹੋਰ ਕਾਰਜ ਕਰਨ ਲਈ ਰੇਲਵੇ ਪ੍ਰਬੰਧਕਾਂ ਦੁਆਰਾ ਸਹੂਲਤ ਪ੍ਰਦਾਨ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਸਟੇਸ਼ਨ ਵਿੱਚ ਯੂਐਸਟੀ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਪੇਮੈਂਟ ਲਈ ਰੇਲਵੇ ਦੇ ਉਪਭੋਗਤਾਵਾਂ ਨੂੰ ਜਾਗਰਿਤ ਕਰਨ ਲਈ ਸਟੇਸ਼ਨ ਤੇ ਪੋਸਟਰ ਲਗਾਏ ਗਏ ਹਨ। ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਦੇ ਟਿਕਟ ਬੁਕਿੰਗ ਅਫਸਰ ਸੁਰੇਸ਼ ਕੁਮਾਰ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਇਹ ਸਭ ਰੇਲਵੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੇ ਪ੍ਰਬੰਧਕਾਂ ਦੇ ਆਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਅਤੇ ਇਸ ਨਾਲ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਾਫੀ ਫਾਇਦਾ ਹੋਵੇਗਾ। ਰੇਲਵੇ ਕੀ ਤਰਫੋਂ यू टी एस ऑन मोबाइल ऐप शुरू किया गया है जो हमारे आदरणीय डी आर एम साहब श्री संजय साहू जी श्री अपना परमदीप परमदीप सिंह सैमी सीनियर डी सी एम उनके आदेशानुसार जो है हम डिजिटल बार पोस्टर लगवा के यू टी एस लोगों को लोगों की अवेयरनेस के लिए डिजिटलाइजेशन के लिए इंट्रोड्यूस कर रहे हैं जिसकी कहते जिसकी वजह से कि लोग जो है यू टी एस ऐप लोड करके अपने वॉलेट में उसके बाद एक वॉलेट होगा वॉलेट में अपने रिचार्ज करके टिकट जो है ऑन मोबाइल टिकट परचेज कर सकते हैं इसके लिए उनको ना तो लाइन में खड़ा होना पड़ेगा और ना ही उनके लिए क्या कहते हैं चेंज की कोई प्रॉब्लम है वो हैसा फ्री जो है अपनी ट्रैवलिंग जो है रेलवे की तरफ से कर सकते हैं दूसरा इसमें यह है कि भी पेपरलेस टिकट होगी जिससे कि इन्वायरमेंट जो रेलवे रेलवे की तरफ से एक बाहर ग्रीनरी को जो उत्साह दिया जा रहा है फिर इन्वायरमेंट डस्ट पोल्यूशन जो फ्री होगा पेपरलेस टिकट बनेगी पेपरलैस टिकट जो ऑन मोबाइल आप आपके आ जाएगी उसके बाद आप कहीं भी कहीं किसी भी स्टेशन से किसी भी स्टेशन तक टिकट जो है यूटीएस ऑन मोबाइल ऐप पर लोड कर सकते हैं रेलवे विभाग वालों वक् वक् उपराले किए जाते हैं यात्रियों की सहूलत लहत ही जो रेलवे सफ़र करते सन यात्री उन्होंने लंबी लंबी लाइना रेलवे टिकट लगना पैंता पर हम रेलवे विभाग वो एक मोबाइल ऐप शुरू कर दी गई है जू टी एस एप तुम अपने मोबाइल से डाउनलोड कर सकते हो इसे तहत जो सफ़र करना उसको पहले ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਦੇ ਇੱਕ ਸਕੈਂਡਲ ਲੱਗਾ ਉਸ ਤੇ ਤੁਸੀਂ ਟਿਕਟ ਸਕੈਨ ਕਰ ਸਕਦੇ ਇਹ ਟਿਕਟ ਤੁਹਾਡੇ ਮੋਬਾਈਲ ਵਿੱਚ ਹੁਣ ਆ ਜਾਵੇਗੀ ਚੰਗਾ ਉਪਰਾਲਾ ਹੈ ਰੇਲਵੇ ਵਿਭਾਗ ਵੱਲੋਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹੋ ਜਿਹੇ ਉਪਰਾਲੇ ਹੋਰ ਕੀਤੇ ਜਾਣਗੇ ਰੇਲਵੇ ਵਿਭਾਗ ਅਧਿਕਾਰੀ ਨੇ ਆਖਿਆ ਅਮਰਥਰ ਫਾਸਟਵੇ ਖਬਰਾਂ ਨਾਲ ਮਲੀ ਕੈਮਰਾਮੈਨ ਪ੍ਰੇਸ਼ਰ ਮਾਦਲ ਅਰਕੇਸ਼ ਕੁਮਾਰ